ज्वजलपा, नमस्ते। थुगु इलय् छिं स्वयाच्वनादीगु दु नेवाः एफएम 106.6 मेगाहर्जया युट्युब च्यानल। सदां थें थौं नं नेपाल भाषा समाचार ज्वना वयाच्वना जि नरेश थेच्मी। जि सञ्जिला महर्जन नापं प्राविधिक संयोजक दु रोबिन महर्जन। थौं नेपाल सम्बत 1140 दँ यंलागा सप्तमी तिथि, 2078 साल असोज 12 गते मंगलबार, अथे हे 2021 साल सेप्टेम्बर 28 तारिखया दिं खः। नेपाःगु 24 घौ दुने म्हिगः सोमबार देय् न्यंकं 1282म्ह कोरोना संक्रमण पुष्टि जूगु दु। स्वास्थ्य मन्त्रालयया कथं पीसीआर व एन्टिजेन परीक्षण यानाः 15,488 म्हेसिगु परीक्षण याःगुलिं 1282 म्हेसित कोरोना संक्रमण पुष्टि जूगु खः। अथे हे वंगु 24 घौ दुने 1262म्ह कोरोना मुक्त जूगु दुसा कोरोना संक्रमणं न्हय्म्ह सीगु दु। सरकारं राजनीतिक दल सम्बन्धी अध्यादेश फिर्ता यायेगु निंतिं राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी समक्ष सिफारिस याःगु दु। अध्यादेश सक्रिय जूबलय् सत्ता गठबन्धनय् तज्याइगु सम्भावना खनेदये धुंकाः म्हिगः सोमबारया मन्त्रिपरिषदया बैठकं अध्यादेश लित कायेगु निर्णय याःगु छम्ह मन्त्रीं जानकारी ब्यूगु दु। थुकिया न्ह्यः 40गू प्रतिशत व्यवस्था चिंकाः सरकारं केन्द्रीय समिति व संसदीय दल मध्ये गुगुं नं छगुलिं हे नं 20गू प्रतिशत थ्यंसा दल विभाजन याये फइगु प्रावधान नाप अध्यादेश हःगु खः। बागमती प्रदेशयात साक्षर प्रदेश घोषणा याःगु दु। प्रदेशया सामाजिक विकास मन्त्रालयं म्हिगः सोमबार थुगु प्रदेशयात साक्षर घोषणा याःगु खः। प्रदेशया मुख्यमन्त्री अष्टलक्ष्मी शाक्यं बागमती साक्षर प्रदेश जूगु घोषणा यानादिल। ज्याझ्वलय् मुख्यमन्त्री शाक्यं साक्षर अभियन्तायात सृजनात्मक रूपं न्ह्यःने न्ह्याकेगु धयादिल। नेपाली कांग्रेसं थीथी 21गू हिमाली जिल्लाय् असोज 18 गते जिल्ला अधिवेशन याइगु जूगु दु। केन्द्रीय निर्वाचन समितिं कार्यतालिका सार्वजनिक यानाः क्रियाशील सदस्यता विवाद मदुगु व हिउँ वइगु व यक्व ख्वाः वइगु 21गू जिल्लाय् जिल्ला अधिवेशन यायेगु निर्णय याःगु खः। थ्व स्वयाः न्ह्यः नेपाली कांग्रेस पदाधिकारी बैठकं हिमाली जिल्लाया जिल्ला अधिवेशन मोहनी न्ह्यः हे यायेगु निर्णय याःगु खः। नेकपा एमालें 10गू बुँदे सहमति कार्यान्वयनया निंतिं गठित कार्यालयया संयोजकया उपाध्यक्ष भीम रावलयात तोके याःगु दु। म्हिगः सोमबार यलया च्यासलय् च्वंगु तुलसीलाल स्मृति भवनय् च्वंगु पार्टी स्थायी कमिटी बैठकं उपाध्यक्ष रावलयात थुगु कार्यालयया संयोजक दयेकेगु निर्णय याःगु खः। अर्थमन्त्री जनार्दन शर्मां प्रतिस्थापन बजेट कार्यान्वयन कार्ययोजना दयेकेत सचिवतय्त निर्देशन ब्यूगु दु। म्हिगः सोमबार अर्थ मन्त्रालयया ग्वसालय् उच्चस्तरीय सहलहलय् अर्थमन्त्री शर्मां थःथःगु जिम्माय् लाःगु ज्याया सूची तयार यानाः मासिक ज्या प्रतिशतया आधारय् याकनं कार्यान्वयन कार्ययोजना दयेकेत सचिवतय्त निर्देशन ब्यूगु खः। 1 अर्ब मल्याक भ्रष्टाचार याःगु द्वपं लानाच्वंम्ह तत्कालीन कर फर्छुट आयोगया सदस्य सचिव चूडामणि शर्मायात विशेष अदालतं 50 लख धरोटी त्वःतेगु फैसला न्यंकूगु दु। विशेष अदालतया न्यायाधीशपिं अब्दुल अजिज मुसलमान व नित्यानन्द पाण्डेया इजलासं म्हिगः सोमबार शर्मायात 50 लख धरोटी त्वःतेगु आदेश ब्यूगु खः। सरकारं गोरखापत्र संस्थानया कार्यकारी अध्यक्षलय् पत्रकार विष्णु प्रसाद सुवेदीयात नियुक्त याःगु दु। म्हिगः सोमबार सिंहदरबारय् च्वंगु प्रधानमन्त्री तथा मन्त्रिपरिषदया कार्यालयलय् च्वंगु मन्त्रिपरिषद बैठकं पत्रकार सुवेदीयात उगु पदय् नियुक्त यायेगु निर्णय याःगु खः। यलया पुचोलय् समय फल्चा म्हिगः सोमबारनिसें हाकनं दयेकेगु ज्या सुरु जूगु दु। उच्च अदालतं बियातःगु स्टे अर्डर आइतबारया सुनवाईया झ्वलय् खारेज यायेवं म्हिगः सोमबार सुथंनिसें हे जस्तां खुयाः दयेकूगु ज्या सुरु याःगु खः। थ्व फल्चाया ल्यूने लाःगु लालीगुराँस बहुउद्देश्य सहकारी संस्थां ताःई न्ह्यवंनिसें तारन्तार मुद्दा तयाः थ्व फल्चा दयेके मब्यूगु कुतः यानाच्वंगु खः। तर सर्वोच्च अदालतं हे फल्चा दयेके फइगु निर्णय याये धुंकाः यल महानगरपालिकां निवाः न्ह्यः फल्चा दयेकेगु ज्या सुरु याःगु खः। पर्यटन दिवसया झ्वलय् म्हिगः यलय् विशेष कला प्रदर्शनी सुरु जूगु दु। यल महानगरपालिकां हस्तकला प्रवर्धन समिति व पर्यटन प्रवर्धन समिति वडा ल्याः 6 या ग्वसालय् विशेष कला प्रदर्शनी ओकुबहालय् सुरु जूगु खः। विशेष कला प्रदर्शनी मदयेधुंकूपिं सिद्धहस्त मूर्धन्य कलाकारतय्गु, दुर्लभ शास्त्रीय कला 60 दँ च्वय्यापिं वरिष्ठ कलाकारतय्गु शास्त्रीय कलाकृति लिसें लोपोन्मुख दैनिक जीवनी लिसें प्रेरित रेखा चित्रकला तयातःगु दु। म्हिगः सोमबारनिसें सुरु जूगु कला प्रदर्शनी कन्हय् तक जुइ। कोरोना संक्रमणया हुनिं धराशायी जुया वयाच्वंगु नेपालया पर्यटन क्षेत्र पुनरुत्थानया लागि थुगु परियोजना नेपाल पर्यटन बोर्ड लिसेंया सहकार्यलय् पर्यटन क्षेत्रय् संलग्न जनशक्तियात अल्पकालीन रोजगार ज्याझ्वः अन्तर्गत खुसि सफा याके ब्यूगु दु। आइतबाः भोटेकोशीपाखें सुरु जूगु ज्याझ्वः थौं मंगलबार त्रिशूली व शुक्रबार कर्णालीखय् शुभारम्भ याइगु Nepal Association of Rafting Agency नाराया महासचिव शिशिर खनालं जानकारी बियादिल। चितवन राष्ट्रिय निकुञ्जय् मिसाम्ह गैंडा सिनाच्वंगु अवस्थाय् लुयावःगु दु। निकुञ्जया कथं सोमबाः ढोबा पोस्टपाखें 1.5 किलोमिटर दक्षिण पूर्व कोर इलाकाया घाँसे मैदानय् रेवा खुसिया सिथय् अन्दाजी 10 दँया गैंडा सिनाच्वंगु अवस्थाय् लुयावःगु खः। गैंडाया खाः व खुर धाःसा सुरक्षित दु धकाः धयादीगु दु। थौंया नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। आखनपिन्त छुं नं सल्लाह सुझाव बियादी माःसा कमेन्ट सेक्सनय् वनाः बियादी फइ। नापं थ्व भिडियोयात लाइक, शेयर यानाः च्यानलयात सब्स्क्राइब यानादिसँ। प्राविधिक संयोजक रोबिन महर्जनयात यक्व यक्व सुभाय् बिसें जि सञ्जिला महर्जन। अले जि नरेश थेच्मीयात नं हुनेत उजं बियादिसँ। थौंया छिगु दिं भिं जुइमा। सुभाय्। जय मांभाय्।